जो काम करण लाग रहे ना, सही है, उन्हें भी चाहिए अर जरूरत सै उन्हें इस चीज की। अगर आप इस टाइम पर काम नहीं आओगे ना, कोई कोनी आओ काम। सोचे ना इतना, सोचण की बात कोनी, इतना टाइम ही कोनी लिया कर तू, फैसला कर देणी। कुछ चीज ऐसी हो जाए हैं जो टाइम देख के चालनी चाहिए, भविष्य में खतरा नहीं बन जाए। अर मैं नहीं चाहता कोई भी खतरा आगे मेरे पे और मेरे परिवार पे आकर टकरावे। भाई, रुपये दे ना। अरे। के है भाई यो? पहला मन्नै मांगे थे न रुपये, तै मेरे तै घणा प्यार करे किस तै? मेरे तै, पैंटड़ा। अरे प्यार थारा दोनों हाथ बराबर करे है यो। अर न्यू भुंडा मुंह क्यां तै कर रहा है? ले। चल जा काम। इनका कोनी चाले। हैं? इन्हें कुछ करना तो है नहीं। ये रपिये लेके और मेरे खातर किमे न किमे ल्याऊंगे। जा, कर ले काम। हो गया राजीव? एक बात सै बेटा, तेरा बाप मरया पीछे अपना जी कोनी लाग्या करदा। इन बालकां नै रौनक ला रखी सै घर में। देखिए, क्यूकर खिलौणे की ढाल कूददे हांडे जा हैं। सही कहो माँ, जै ये ना हुआ तो मेरी जिंदगी में के था? लावारिस था, के बेरा कौन सी गलियां में पावां रुलदा। ये तो थम मन्नै लेके आए अर मेरे सर पर अपना हाथ धरया अर अपना करके पाल्या हूँ, तो मेरी जिम्मेदारी है इनती पालना। बेटा, तू अपना आप नै क्यों दोष दिया करे है? मेरा तो हाथ सदा ही तेरे सिर पर रहेगा our new आशीर्वाद बण्या रहेगा। टेंशन ना करया कर तू। तेरे दिए संस्कार हैं माँ ये, जिनके ऊपर मैं चाल रहा हूँ। बेटा, हमने के, तू भी तो म्हारा बेटा बन के अपने फर्ज निभाण लाग रहा है। एहसान तो मेरे लोग पे थे गुंजन के बाप के, उसने बचांदा बचांदा मरया था वो, और उसकी जिम्मेदारी भी तन्ने ठा ली। तो के करते माँ, बाप उसका रहा कोनी, वा कित जांदी बेचारी। सही कह बेटा, उसका कौन है, वा भी अनाथ बरगी हो रही है। कोई ना, आप काम कर लो, हम थोड़ा, हाँ। हाँ भाभी। थोड़ा तावला बोहड़ ली बेटा, हाँ। सोनू, कै दिन छुपाओगे इन बालकां तै इसने? छुपाना के है, बेरा तो सब नै है। बस मैं न्यू चाहूँ हूँ, राकेश नै इस बात का बेरा लाग गया ना, तो वो काबू में नहीं आओगा। मैं तो फिर भी ओट लूँ आली जली सब क्यां की। तैं ओट लेगा, और इस बात तै डरे भी कि राकेश नै बेरा नहीं लागे इस बात का। कोई चीज छुपी है क्या आज ताईं? हैं? हाँ, अपनी दुनिया की नजरां में मजलूम है ना, उनकी सहायता करां हाँ, पर अपने की नजरां में दिख गए ना, तो अपनी गुनहगार साबित होवांगे। इसे बात की मारी, अब उसके मन में कोई फर्क नहीं आवे। चल, आ जाओ। के है रे? म्हारी मुखबरी, हैं? म्हारी मुखबरी देओगा? इतना बड़ा हो गया के म्हारे पीसे खावे अर म्हारी मुखबरी करता हांडै है? हैं? बेशरम। बोली बे। के हो रहा रे? ओए, हट। अटे, जीते मारेगा उसने। जीते मारने वाले काम कर रहे हो। तू चुप रह, तेरे तै बूझी है मन्नै। के करण लाग रहे हो थम ये? सही करूं चाचा मैं, म्हारे मोहल्ले में म्हारे तै बिना पूछे कुछ नहीं होगा। अरे कौन सा मोहल्ला है? किस मोहल्ले की बात करे सै? डॉन सै के तू आड़े का? के है रे यो? किम्मे कोनी माँ यो, यो अपने ऊपर कलंक सै। सारे आड़े काम इसे के जिम्मे रहे हैं। इंसानियत नाम की कोई चीज कोनी इसमें। अरे इसा ना गैल कर रहे आपका। अरे इंसानियत तो हो जाएगी इसमें, जिधर बंगड़ लागेंगे ना सार सार के, सार सार के, उधर यो सही बन जाएगा। मैं न्यू हाथ डाट रही हूँ, मखा देखा आपे समझ जा, बालक सै, आपे समझ जा, पर ना, पानी ने सिर के ऊपर तै तराण लाग रहा है यो तो। तो इसा किम्मे गलत कोनी करया माँ मन्नै। अरे यो अधमरा छोरा मार के गेर दिया होता, हैं? के बात है? जेल की रोटी खाणा चाहवै है माँ यो, घर की रोटियां में नूण कम लागण लाग गया इन्नै। सही कहे बेटा यो, फिर मैं मानू हूँ, जो भी काम करे है ना तू, वो म्हारे खातर करे है, म्हारे हित में हो है। अरे बेटा, गुस्सा अर हाथ काबू में रखने चाहिए, जै खुला जा ने, के बेरा कितना मोटा नुकसान करा दिया करे। जरूरी ना हुंदा, स्यामी आला आप ही कमजोर समझ के मारां हाँ, वो सच में ही कमजोर हो, के बेरा के खतरा बन जा। इसने ना बेरा देवर, अक के हो जाया करे। यो जवानी के जोश में सड़ा है, बड़े बड़े नाश करवा के ना फिर घरां बैठ जाएगा। ताई, जवानी अर जोश इंसान ने एक बार मिल्या करे, अर इब नहीं ठावांगे ना इसका फायदा, तो नुकसान म्हारा ही होगा। ये खुद ने शेर समझे है माँ, अर उस चीज नै भूल गए अक शेर नै सवा शेर जरूर टकरा जाया करै। इस बात का के बेरा बेटा इननै? आर्या मैं अपनी टांग तो तड़वाए बैठा है, इसकी नै भी तड़वावैगा के? सारां नै एक जिसा करैगा। फिर के बात होगी, टांग तुड़वा रहे हो तो? अगला की भी पूरी कुणबा घाणी कर राखी है, दळिया पी के काम चलावैं हैं। अरे एक की भी हिम्मत कोनी जो बिना सहारा के चालता हो। हाँ भाई, के धरया इन धंध्या में, नुकसान तो अपणा भी होया है। थारै क्यां तै कोनी समझ में आंदी? तू कोनी मान्नै भाई, अक म्हारी कोई इज्जत कोनी, जमा ए शर्म कोनी बड्डे स्याणे की। ना माननी तो नू कह द्यो, हम तेरी मानां ए कोनी। अक हम रोण खातर बण रहे हां, थारै किमे हो अर हम पीछे बैठ के रोई जावां। हाँ देवर, न्यू बण रहे हां, ये करो अर हम दंड भरां। चाचा, आज तो तन्नै या बात कह दी है, दुबारा मत कहिए। म्हारे बाप के जाए पाछै है ना, तू ए है सारा किमे। अर आगे ध्यान राखांगे इस बात का। ठीक सै, अपणे चाचा की इतनी इज्जत करै है ना, तो आगे इसा कदम ना ठाइए। अर सुधर जा तू भी रे, बड्डा सै, समझाया कर किमे। अरे किमे काम धंधा करो, सब नै अच्छे लागो। ठीक सै चाचा, तेरी बात कोन मोड़ां। लड़ाई का मुंह काला हो है। तावळा जा। आए। यो भाई है के अक कसाई, सारा मोहल्ला नै जद्दे कट्ठा कर ले है। छोटा नहीं होंदा ना, इसकी सोड़सी पहले भरदा मैं। इसकी न्यू ए समझ में कोनी आंदी, यो अपणा कानी है अक उन कानी। जद आपां किते पिटां ना, जद किसे नै कोनी लेके आवै यो, अर अपणा ठोकण का टेम आवै, किसे नै भी लेके आ जा है। देख डिम्पल, और बात तेरी सारी मान लूंगा, लेकिन भाई है यो, सग्या कोनी, लेकिन उस तै भी बढ़की है। अगर इस कानी कोई लखा भी गया ना, तो वो नहीं मिलेगा दुबारा। आए, तन्नै कॉलेज में कोन जाणा? बाबू, जाऊंगी, ये बर्तन जूठे पड़े थे, मैं सोची मांज के चली जाऊं। ए, ये तो मैं मांज लूंगा, तू भी न्यू लाग जा है। मन्नै के काम है, ठा ल्यूं सारा दिन। फिर भी बाबू, के के करेगा तू? घणा ही काम हो जाएगा तन्नै एकला नै। रोटी तन्नै बणाई दी, डांगर संभालने हैं, मैं संभाल लूंगा। मधु, तैयार हो ली? चल, तन्नै कॉलेज में छोड़ दूंगा, मैं भी भैणी जाण लाग रहा था। तेरे गेल ना जाऊं मैं, अपने आप चली जाऊंगी। फिर जाण लाग रहा, छोड़ देगा तन्नै कॉलेज में। बाबू, गुंडे गेल कोन जाऊं मैं। कॉलेज में मेरी एक छवि बन रही है, इसनै मेरी गेल देखेंगे, के सोचेंगे वे मेरे बारे में? अरे अच्छी ए बात सै, उननै भी बेरा पड़ जाएगा, तेरे कानी लखांदे 100 बार सोचेंगे। एक बै कही होड़ी समझ में कोनी आई, जब कह दी मन्नै, कोनी जाऊं मैं तेरी गेल। डिम्पल, ना जांदी तो क्यों जिद्दी करै भाई, बस में आ जाएगी। बस में तो आ जाएगी, जै किमे ऊंच नीच होगी ना, फेर ना कहिए डिम्पल बताई ना थी। उसकी चिंता तू ना करै, मेरी इतनी मेर लेण की कोई जरूरत ना है, अपणे काम तै काम राख्या कर। फैमिली की ना होंदी ना, तो मेर कोन लेंदा, तन्नै काट के भी दाब देंदा। मैं तन्नै ना मानती अपनी फैमिली। क्यों जिद्दी ला रही इस गेली? तो बाबू, तन्नै बेरा मन्नै यो पसंद कोनी। जा, तैयार हो ले, लेट हो जाएगी। सुबेर सुबेर दिमाग खराब कर दिया। दो बात कर लिए, मेरे साथ कर लिए, मत घबरावे प्रिया जी, तू पेटा भर लिए। हाँ। कित खो गया था? जमा ए सुन्ना हो गया। सुन्ना के हुंदा? बेरा नी के हो रहा है। क्याहें नै जी नहीं करदा। बस इसा मन करै इसनै देखी जाऊं सारा दिन। अच्छा, फिर कर ले बात, घर की घर में रह जाएगी। मैं नू चाहूँ मेरी जिंदगी का हर एक पल इसके गेला कटै। सगा तेरा भाई सोनू भी कोनी, अर सगी या भी कोनी, अर ब्याह की बात कर ले। ओ, ये जबान नै संभाल के बात कर ले। मेरा भाई है वो, उसके बारे में नहीं सुनूंगा। बेशक सग्या ना हो, सग्या तै ही बढ़ के मानू हूँ। मेरा बाप मरया पाछै उसे नै ध्यान रख्या है मेरा। जो उसकी शर्म करेगा ना, इसका तड़कै रिश्ता हो जाएगा। पाछै हांडी जाइए भीतां टक्कर मारदा। ये मौका पड़्या है, तेरा भला सोचूं हूँ, बुरा नहीं। उस ती कह्या पाछै तो मेरी खुशियां खातर वो किमे भी कर सकै है। फिर कह दे मुंह फोड़ की कि मैं इसनै पसंद करूँ हूँ। टाइम आण दे, फेर कहूँगा। अर भाई तै बताण तै पहले तो इस ती बताणी जरूरी है। अगर तन्नै डर लाग्गै है ना, तो मन्नै बता दिए। मन्नै किसे तै डर कोनी लागदा। अर ये रिश्ते नै घणे तुड़वाए हैं मन्नै। चंदन कैसी खुशबू फूटी। जब वा स्यामी आई, चढ़ी जवानी बैरण ऊपर, जोबन की रुत छाई। सामण कैसी झड़ी लगाई, सामण कैसी झड़ी लगाई। सोनू। जी आप? हाँ, थम तो बाहर आई आके बस गए, सारी रौनक खत्म होगी। खाटू श्याम गया था, ये प्रसाद ले आया हूँ, सोनू ने पसंद है ना। अच्छा, ठीक सै जी, बुलाऊँ हूँ मैं सोनू ने। सोनू रे, बाहर आ एक बै। माँ। हाँ। राम राम। राम राम बेटा। क्या? ले, तेरा चाचा प्रसाद ले आया तेरे खातर खाटू श्याम तै। देख ले, स्पेशल लेके आया है। भीतर आ जाओ चाचा, बाहर ही खड़े रहोगे? ना बेटा, ये भीतर कोनी आऊँ। चाचा, पुराणी बातां ने भूले कोनी हो, इब भी वा चीज दिल में बिठाए बैठे हो। बेटा, कुछ बात इसी हो ज्या है, भूली ना जाया करें। तन्ने अपना मानू हूँ, ज्यातै आ गया। इसी के बात होगी जी, मन्ने बता दो। जो सोनू की गलती होगी तो इसके कान तो मैं खींच दूंगी। बाहर ए तो आके बसे हाँ, थारे तै दूर थोड़ी सां। कई राज इसे हो हैं जी, जो दबे हो ना, वो ही अच्छे हैं। मतलब? लगाव है मन्ने इसते, जिद आ जाऊँ हूँ, वो लगाव रहना चाहिए। चलो। कोई बात ना चाचा, आप नहीं आंदे तो हम आ जावांगे। हम के भूले हाँ वे गाल, उन्हें में बचपन बीत्या हमारा। ठीक सै बेटा, तेरे खातर दरवाजे खुले हैं, कद्दे आ। ठीक सै, मैं चालूँ। ठीक सै जी। के इसमें? ये बाड़ा खोलैगा के गली में ही? ले माँ, सब तो दे दियो। के सोचण लाग रहे हैं? कुछ ना सोचता। तेरे पापा रहे थे आज घर में, प्रसाद लेके आए। फिर के बात हुई थारी? बात के, घर के भीतर आए कोनी, उनकै वो पुरानी बात याद आ गई। देख सोनू, पहला तन्ने करया जो करया, उस खातर तो मैं कुछ ना कहंदी तेरे पे, पर आगे खातर तो देख मेरे भी चिंता होवे है, और वो बाप है मेरा, उसने भी चिंता होगी, लाजमी है या तो। पर जिस राही पर तू चाल रहा है ना, उस राही पर दर्द तै सिवा कुछ कोनी मिले। देख मधु, मैं जिसा पहले था, उसा ही हूँ। अर या बात मैंने तेरे तै बहुत पहले कही थी, तू मेरी लाइफ में बेशक आ जा, पर मन्ने बदलण की कोशिश ना करिए, क्योंकि जड़ै ताईं मैं पहुँच गया ना, उड़ै तै उल्टा मैं आ नहीं सकदा, उस तै आगे जा सकूँ हूँ। अर अंजाम की चिंता तो मैंने आज ताईं कदे करी ए कोनी। तो इन चीजां तै मिलेगा के तन्ने, नू बता ना मन्ने? सिर्फ तबाही, अपने का ही खून देखण ने मिलेगा और कुछ नहीं। क्यों मिलेगा? अपने खातर तो मैं आगे खड़्या हूँ, समझी? उन पै आँच आगी तो फिर मेरा होण का क्या फायदा है? अपने का खून मिलेगा। तो इस लड़ाई ने बंद कर दो ना हमेशा खातर। पहला हो लिया जो हो लिया, उस चीज ने भूल जाओ। आगे नहीं। कौन सी लड़ाई कर राखी है? करया के है मन्ने? मतलब तेरे तै समझाण का कोई फायदा कोनी, करनी अपना मन की है तन्ने। मुंह फुलाए तै किम्मे कोनी होवे, गलत अर सही मन तै देख ले। अपने का गेल्या करे होड़े अत्याचार का बदला लेना अगर गलत सै ना, तो मैं गलत ए ठीक सूं। अर जाके बूझिए अपना बाप तै एक बार, सोनू ने के करया है अर किस खातर करया है। तेरा तो मतलब यो हो गया, काल ने कोई तेरे गेल्या कुछ कर जा तो मैं चुपचाप बैठ जाऊं, हाथ पै हाथ धर के, है ना? मन्ने इतना बेरा तू गलत कर रहा है बस। तो गलत कर रहा हूं ना, तो जा तू बस। मन्ने सही करण की कोशिश ना करे, मैं गलत में ही ठीक हूँ। इसे चीज का तो फायदा ठा रहा है, तन्ने सारा बेरा है, तेरे तै प्यार करूँ मैं, तन्ने छोड़ के किते कोनी जा सकदी। अर जब मन्ने जाणा ही हुंदा तो तेरी जिंदगी में क्यां नै आऊँ? जै आ ए गई तो कुछ घड़ी प्यार तै ही बतला लिया कर। लोग मेरे तै डरते हांडे हैं, अर तेरे मन में कोई खौफ ए नहीं मेरा। खौफ आवै भी कोनी कदे जिंदगी में, डर के तन्ने रहना पड़ेगा मेरे तै। तेरी चुंदड़ी पे लिख के जाऊं अपने दुख की बात गोरी, हिरदे अंदर सीन आवे, कांपता है गात गोरी, मात पिता नै के बात है? मेरे धोरै आके मायूस क्यों खड़ा है? कोई परेशानी हो तो मेरे तै बता। मेरे धोरै परेशानी ज्यादा देर तक रुक्या नहीं करै, चुटकियां में हल कर दूंगी। देख गुंजन, मैं हूँ एकदम सिंपल आदमी, पर तेरे सिर पर जिसका हाथ है ना, वो बहुत खतरनाक है। जब उसनै बेरा लाग गया ना, तो सोच भी ना सकदी म्हारा के हाल होगा। है पागल, किसनै बहका रख्या तू? लोगां की बहकाइयां में नहीं आया करते। मैं खड़ी हूँ ना तेरी गैलां, लोग तेरे कानी आँख ठा के नहीं देख सकते। अर जे मन्नै नू कह दी ना कि मन्नै तेरी गैलां ब्याह करणा है, तो फेर देखिए, इतने धूम धड़ाके तै ब्याह करेंगे कि लोग आँख ठा के देखेंगे कि गुंजन का ब्याह है। गुंजन, तन्नै तो ब्याह की डोली दिखै है अर मन्नै अर्थी। मेरे नै कितने की लाश बिछेंगी फेर। पागलां आली बात क्यों करण लाग रहे हो? पागलां आली बात ना करदा, इसे डर की वजह तै तो मैं तेरे नजदीक ना आऊं था, तेरे तै दूर रहूं था। तो जा फेर, मैं ए पागल थी। मैं तो न्यू सोचूं थी कि तू मेरे तै प्यार करै है, पर तन्नै तो मेरे तै पीछा छुड़ाण खातर अपणे प्यार के घुटने टेक दिए। मैं तो न्यू सोचूं थी कि तू मेरे तै प्यार करै है, पर तू तो मेरे तै तंग पाके मेरे पाछै लाग गया है। जा गुल्लू, गुंजन तन्नै आज के बाद दिखेगी नहीं। गुंजन, प्यार तो मैं भी करूँ तेरे तै, पर बेरा ना, जब भी तेरे धोरै आऊँ, एक अजीब सा डर महसूस होवै है। किसा डर? मैं कोन्या चाहती तू मेरी गैल डर डर के जीवै। बात वा कोन्या गुंजन, तेरे खातर यो सब आसान है, लेकिन मन्नै हर एक कदम सोच समझ के धरणा पड़ै है। कदे मेरा एक गलत कदम मेरी माँ के सारे अरमानां पै पाणी फेर दे। देख, ज्यादा कुछ तो मैं कह नहीं सकती। जब ताईं गुंजन के जिस्म में सांस है ना, तेरे आगै ढाल बनकै खड़ी है। बिना माँ बाप के पली हूँ। बस गुल्लू, एक तेरे तै आस थी, तेरे में सब कुछ दिख्या करता। अगर तू जाणा चाहवै ना, तो जा सकै है। मैं तेरी खुशी के खातर सब कुछ सहन कर सकूँ हूँ, पर तन्नै दुखी नहीं देख सकती। चाचा। हाँ गुंजन। हाँ भाई। भाई काम के करै है? भाई काम के करै है? हाँ, जो लोग उसतै इतने डरै हैं। डरै साचे हैं भाई, क्योंकि आज जो डर उसनै कायम कर राख्या ना, वो उसका दियोड़ा कोनी, उसकी मजबूरी थी। लोगां के मन में डर पैदा करणा, या कौन सी मजबूरी है? बेटी, किस्सा तो बहुत बड़ा है, बतांदे नै के बेरा कितना टाइम लाग जाएगा, पर छोटे ही करके बता दूं तन्नै। तेरा बाप, हाँ, राकेश का बाप, दोनों नै गद्दारां नै धोखा तै मारे थे और सोनू नै चौराहे के बीच में खड़े करके जिंदे जला दिए थे। इसनै बेटी चाहे डर समझ ले अर चाहे इज्जत। अर बेटा, सोनू नै आज तक कोई गलत काम कोनी करया है, हमेशा गलत के खिलाफ आवाज उठाई है। कई बार सही काम करण खातर सै ना, आदमी नै गलत काम भी करणे पड़ जाए, पर लोगां नै ना हमेशा गलत ही दिख्या करै, अच्छाई कदे नजर कोनी आवै। उसनै भगवान की ढाल पूजणिये भी हैं अर राक्षस कहणिये भी हैं। तेरी खातर अर राकेश खातर वो जिया मरै है। अगर जिस दिन थारे ऊपर कोई बात आगी ना, फिर सोनू नै कोई रोकणिया कोनी। गुंजन, के बात होगी? कुछ ना भाई। कोई परेशानी है? नहीं तो। फिर नू डरी डरी क्यां तै हो रही है? कुछ ना, जाओ कित आप। जा तू, आराम कर ले। कुछ मंगवाऊं? ना, ना। के बात है? के बात थी? किमे बात कोनी। जो सच्चाई दूसरयां तै बेरा लागै, वा मन्नै ही बता दी। मन्नै कितनी बार कही थी आप तै, ये बाळक हैं अर इनका बाळक बरगा काळजा है, इन पर सच्चाई हजम कोनी होगी। सोनू। इसका चेहरा देख्या है? जो डर मन्नै लोगां के चेहरे में देख्या ना, वो आज मन्नै इसके चेहरे पर दिख्या है। देख बेटा, बुरा मान चाहे भला मान, आज अगर मन्नै बता दी ना, तो घणा बढ़िया है। तड़कै आण आली परिस्थिति का है ना, ये सामना कर सकैं। मैं इन खातर सब क्यां तै भिड़ सकूँ हूँ। मेरे होंदे हुए इनकै आगै इसा टाइम कदे आवै कोनी, जो इन्हें किसे मुसीबत का सामना करना पड़े। तो मन्नै या बात कह दी, फिर भी तो भय बड़ गया उसके। उस भय नै मैं किस तरह काट सकूँ? तू काट देगा, क्योंकि जो दुनिया सुनेगी ना, वो तो बोलेंगी। कई बार मन्नै आपकी बात सही भी लागे है अर गलत भी। चाचा, मैं वो मुंह बंद कर सकूं हूँ जो मेरे खिलाफ गुंजन अर राकेश के स्यामी बोले, पर आपका ना कर पांदा। अर आपकी या सच बोलण की आदत है ना, कई रिश्त्यां नै ले बैठी। बेटा, इस बात का मन्नै भी बेरा है। सच एक वो कड़वा जहर है जो हर कोई कोनी घूंट सके। अर तू मेरे स्यामी क्यों कोनी बोलदा? तन्नै न्यू बेरा है, मेरी जुबान हमेशा सच कहवै है। बात तो आप सही कहो हो, पर ये बेरा नी के होण लग गया। जद भी मैं राकेश नै अर गुंजन नै देखूं ना, अजीब सा डर लागे है। डर तो लागणा ही था, या तो दिखण लाग रही स्यामी। कुछ भी हो, मैं इन्नै खोणा नी चाहंदा। जै ये मेरे तै दूर हो गए ना, मेरे पै जिया नी जागा। अर सोनू, तन्नै न्यू बेरा है ना, थारे बिना मेरा कौन इस दुनिया में? अर मैं भी तो थारे सहारे हूँ। अगर थारे बीच में कोई आ गया, तो मैं के जी सकूँगा? अरे मैं तो जिंदा जी मर जाऊंगा। जो भी है, इन दोनों की चौकसाई बढ़ा दो। तन्नै न्यू बेरा, तेरा चाचा विश्वास सै तन्नै। दो आँख सै ना न्यू, कैमरे की ढाल गेल घूमै इनके। बस, तन्नै चिंता करने की जरूरत कोनी। भाई जी, आप? हाँ, मैं। अर तेरे धोरै आया था। मेरे तै मिलण आए हो? मन्नै बता देंदे भाई जी, मैं आ जाऊँ थारे धोरै। बहुत नाम सुण्या थारा। कोई बात कोनी, तू म्हारे आया की राख दिए। हाँ भाई जी, बताओ, थारे खातर तो जान भी हाजिर है। मेरा तो सपना पूरा हो गया, तो थाम मेरे धोरै आए हो, जो मन्नै दोस्ती करण का मौका मिल गया। होगी दोस्ती, इस दोस्ती खातर एक त्याग भी कर दे। क्या बात है, दोस्ती की पहली सीढ़ी पे पैर टिकण तै पहले उल्टा हो लिया। चल कोई ना, एक बात सुन ले कान खोल के, जिस छोरी कै पीछे तै लाग रहा है ना, उस तै दूर हो जाइए। वा मेरी है, अर मैं कोनी चाहंदा अक म्हारा रिश्ता बनाण खातर मन्नै किसे गेल्या गलत करना पड़े। दोस्त बना है, जब आज समझा के जाऊँ हूँ, अर जब दुश्मन बनावे तो वा तेरी मर्जी। सोच लिए, फ्री माइंड होगी, के करना अर के नहीं। बस गुंजन, अरे उसकै तो मन्नै माफ कर दिए। आज के बाद मेरी शक्ल तन्नै कदे देखण नै नहीं मिलेगी। गुल्लू। दूर ना जाना, पास बुलाना, दिल में समाना साजन जी। दूर ना जाना, पास बुलाना, दिल में समाना साजन जी। दूर ना जाना, पास बुलाना, दिल में समाना साजन जी। कोई दूर ना जाए, कोई दूर ना जाए, कोई दूर ना जाए, कोई दूर ना जाए। के करा दिया यार? दोस्ती इसने राखी तो कोनी, दुश्मनी वाला रास्ता चुन लिया। मिल गया होगा रिजल्ट। तो इब दुश्मनी निभा भी ल्यां। मन्नै तेरे ती कही थी ना, दूर हो जा उसतै। वा सिर्फ मेरी है। गुल्लू, बेटा, तेरे तै तो या उम्मीद कोना थी मन्नै, अक तू भी ये काम करेगा। अरे, मन्नै तो न्यू सोची थी, चल यो तो जिसा लिकड़या उसा ठीक, पर तू तो इसा काम कदे ना करे। अरे, तमने मेरी ओड़ भी ना देख्या, मेरा के होगा? पाले हो, पोसे हो, गाम में नाम था, सारा माटी में मिला दिया। न्यू सोची थी, पढ़ लिख के बड्डा आदमी बन जाएगा, अपनी माँ का नाम रोशन करेगा। सारी उम्मीदां पर पानी फेर दिया। ये दिन देखण ताईं जिंदा रही। जो होणा था वो तो हो लिया माँ। रोला तो मैं भी बधा सकूं था, मैं भी ठा सकूं था हाथ, लेकिन मन्नै तेरी इज्जत का ख्याल था, ज्यां तै मैं चुप रह गया। ताई, वो दिन तू कह थी रोला ना करया करो, इब तू न्यू बता, हम सही थे या तू गलत? बेटा, सही गलत का तो मन्नै बेरा कोन्या, बाकी बुरे काम का बुरा ही नतीजा होया करे। अर गुल्लू, तेरे पै तो मैं बहुत आस ला रही हूँ बेटा, बहुत मुंह धो रख्या है। अक मेरा बेटा मेरी नाड़ कदे भी नीची ना होण दे। अर तू आज इस हालत में पड़्या है, कोन्या देख्या जाता रे। माँ के स्यामी बालक इस हालत में पड़े, कोन्या रह जाता, कोन्या सहन होता, कोन्या होता बेटा। किमे तन्नै बेरा पाट्या, किसनै हाथ लाया इसकै? मन्नै अगर न्यू बेरा पाट जांदा ना कि इसके पीछे किसका हाथ है, तो वे आड़ै पैरां में पड़े पांते। अरे सारी बातां नै छोड़, इब तू मन्नै न्यू बता, करणा के है? इब तो न्यू बेरा पाड़ना है कि इस काम के पीछे किन कुत्त्यां का हाथ था, जिननै अपणे भाई का यो हाल करया है। अरे तू टेंशन ना ले, घणे खबरी है अपणे धोरै, बता देंगे किसनै यो हाल करया इसका। तो सब तक या खबर पहुंचा दे कि बेरा पाड़ै उनका एक दिन के भीतर भीतर। अरे टेंशन ना ले, सवेरे बेरा पाट जाएगा अर खिंडा देंगे। बेरा पाटे पाछे तो वे दोबारा बोलण जोगे कोनी रहवेंगे। ठीक सै। चल। गुंजन, ए बेटा, न्यू क्यूँ डरै है तू? के बात होगी? हाँ? माँ, मैं इस डर के साए में जीणा नहीं चाहती। इब मन्नै यो घर कैद खाना लागै है। मेरा दम घुटै है माँ इस घर में। एक दिन इस कैद खाने में मैं जिंदा लाश बन कर रह जांगी। माँ, मन्नै बचा ले। जिस घर नै मैं अपणा साया समझा करती ना, माँ, वो साया मेरी खुशियां नै रोंदण लाग रह्या है। बेटी, तू चिंता ना कर, तेरी माँ जीवै है ना, जब लग तेरै किमे ना होगा। मेरी कोख तै जन्म तो कोनी दे रख्या मन्नै, पर जब तू दुखी पागी, तो मेरा कोई जीण का हक कोनी। मन्नै वादा कर रख्या है कि तेरे ती कदे दुख नहीं होण दूंगी। माँ, के बात होगी? मेरे तै बूझै या बात है, के बात होगी? बेटा, जो दूसरे के घर में आग लगावै है ना, उसनै न्यू सोच लेणी चाहिए, अक खुद के घर में आग लागेगी तो क्यूकर बुझावैगा? माँ, किसी बात करण लाग रही है? के लागै है तन्नै? तेरा सोनू किसे का ढूंढ जला सकै है? मन्नै नहीं बेरा, पहले तू मेरी नजरां में सही था, पर आज नहीं। जब मेरे घर की छात किसे का सुख चैन छीन सकै है ना, तो उसका जिम्मेवार तू सै। के बात सै भाभी, के पहेली सी बुझाण लाग रही है? इस तै बूझ, के बात सै, इसनै सारी बातां का बेरा है। अर सोनू, जब तेरी वजह तै मेरे बालकां कै जब इतनी भी खरोच आगी ना, तो मैं बर्दाश्त नहीं करूंगी। मैं भूल जाऊंगी तू मेरा बेटा है। अर पाप इतना भी ना करो कि जब उसका घड़ा फूट जा, तो उसका परिवार नै भुगतना पड़े। माँ, तू चिंता ना करे, जब तक सोनू जिंदा है ना, तेरे परिवार पै आँच नहीं आ सकती। चाहे उस खातर मन्नै जमीन आसमान एक क्यों ना करणा पड़ जियो। रुक जा डिम्पल, के सोची रै तन्नै, अक तू म्हारा भाई का मार की चल्या जागा अर तेरा कोई कुछ कोनी बिगाड़ सकता। तन्नै तो मैं इस दुनिया में तै खोजूंगा अर तन्नै पछतावा होगा कि तन्नै किस पै हाथ ठाया था। डिम्पल, कर द्यां के इसका काम? ना, देख, पैंट में इसने पहले मूत दिया। चाल अड़े तै। इब नै अपणा घरां जाके बता दिए जिसने बतावा, टकर लेंगे म्हारे तै आके। अरे बेरा भी है थमने के करया है, किसके मारे है थमने, जाणो भी हो उसने? समझाया करदा थमने। अरे रोला तो बच जाओ, मान्या कोन्या मेरी, भुगतो इब। तो इसी के तोप सै चाचा, जो तू इतना घबरा रहा है? म्हारा भाई का चोट मार राखी, हम हाथ पै हाथ धर के बैठांगे? सोनू का भाई सै, अर उसने बेरा पाट गया ने, थम भी दाऊ जाणो हो, वो के कर देगा। तो इब गलती तो हो गई म्हारे पे, इब करां के? गलती कुकर होगी डिम्पल? अपणा भाई का मारे, वो के किसे का बेटा कोन था या किसे का भाई कोन था, नुए बैठ जावां। उसके गुस्से की आग का आगे थम भस्म हो जाओगे। और मैं तो एक के सलाह दूंगा, जितना जल्दी हो सके गायब हो जाओ। मार दे। हनुमान, तन्नै बेरा है ने, गोली चलाने ने मेरे हाथ कोन कांप्या करे। बस। फिर गोली चला दे, तेरा बदला पूरा होंदा हो तो। तन्नै न्यू बेरा है ने, मैं क्यों मजबूर हूँ, नहीं तो तेरा मैं गोली काढ देणी ने एक सेकंड को लगाऊं। मेरे तै तो बचा लोगे, पर उस तै कौन बचाओगा? मधु, आज बीच में ना आइए। आज वो सोनू नहीं है जिसतै तू मिल्या करदी। आज जो मेरे बीच में आ गया, वो इस धरती पर ठाया जागा। दुनिया की कोई ताकत उन्हें मेरे तै नहीं बचा सकती। आज एहसानां का यो बदला दिया है, इस तरह चुकाया करें के एहसान? के कुछ कोनी करया उन्नै थारे खातर। थमने के करया? खून तै लथपथ अर उसकी झोली में घाल दिया। इब तू के करण लाग रहा है? तू भी तो वो काम करण लाग रहा है। के मिलेगा इस लड़ाई में? मन्नै पाठ ना पढ़ाओ आज। मैं शिक्षा लेण ना आ रहा, दंड देण आ रहा हूं उन्नै, उनके करया का। अर इसतै पहले मेरा सबर का बांध टूट जा, इसतै पहले मैं सारे रिश्ते नाते की शर्म लिहाज भूल जाऊं। अर आपनै भी बेरा है, मन्नै 2 मिनट कोन लागेंगी इस जगह नै शमशान घाट में बदल देणी। जो बसाणा जाणै है ना, वे उजाड़ना बहुत बढ़िया तरीका जाणै है। सोनू, मेरा बाप है यो, तमीज तै बात कर। बाप है? वो भी एक बाप था जिननै ये सारे बसाए थे। अर इन्नै के करया? उस्से की औलाद का खून बहा दिया। अर आज उन्हें नै बचाण खातर मेरे स्यामी खड़े हो गए। या उम्मीद ना थी मन्नै अक मेरे अपने मेरे खिलाफ हो जाएंगे। अर के कुछ कोनी करया हमनै। अर थमनै, थमनै जरा सा भी अंदाजा है के उनका दर्द का, उसकी तकलीफ का? क्या ना होता। तू बात क्यों करण लाग रहा है? बड़ जा ना भीतर। बहुत बढ़िया सिला दिया तन्नै, सही कहा करें, किसे का एहसान नहीं लिया करे, वो गिणा दिया करे। वो काम तू करण लाग रहा है। उसने तो बसाए थे, उजाड़न का काम तू करण लाग रहा है। उजाड़ दे, कर दे ना सब कहेगा। हनुमान, अपनी जबान नै ना लगाम दे ले, न्यू देख ले तू किसके स्यामी खड़्या है। मन्नै डर कोनी, अर इसनै बेरा है, वो गलत कोनी। अर बेटा, तू अपने पीसे और ताकत का घमंड दिखावै है ना, ठीक कोनी। भली चाहवै है ना, चल्या जा आड़े तै, वो भी मेरे हैं, अर तू भी मेरा है। मैं कोनी चाहंदा मेरे अपने खून मेरी आंख्यां के सामने बहवै। सही कहा चाचा, तेरी बातां में अर तेरे व्यवहार में आज मन्नै बेरा पाट गया अक कौन अपना अर कौन पराया। आज तो चला जाऊंगा उरे तै, लेकिन मेरे तै बचा नहीं पाओगा उननै। हाँ, पर न्यू सोच लिए उनका हाल क्या होगा। तू आड़ै के करण आया है? तेरे ती खुशखबरी देण आया हूँ। जो काम तू नहीं कर सक्या ना, वो चिमटा नै कर दिया। गुंजन नै ले जा रहा है और उनके बीच में ना कोई भी नहीं आ सकता। जो चीज मेरा यार नै पसंद है ना, वा सिर्फ उस्से की होगी, किसी और की नहीं। अगर जब हो भी गई ना, इस दुनिया तै खत्म हो जाएगी वा। तेरी तसल्ली खातर है, तन्नै एक बात और बता दियां, बहुत प्यार करै वा तेरे तै। अफसोस, वा तेरी कदे हो नहीं सकती। अगर तेरे में दम है ना, तो आज जाके बचा ले, बेरा पड़ जाएगा। शेर के आगे सवा शेर भी आ रहा है। जा, तेरी मौत का इसा जाल बिछा दिया है, यमराज भी ठाण में मजबूर हो जाएगा। तेरे धोरै दो रास्ते हैं, जीणा चाहवै है अक मरणा चाहवै है। तेरे बिना मैं नहीं जी सकदा, अर तन्नै मैं किसे और गेल्या जीण नहीं दूं। बता, मेरे तै प्यार करै है कि नहीं? बता। हाँ, हाँ। मन्नै बेरा था, तै मेरे तै प्यार करै है। उसनै जरूर तेरे गेल्या किमे न किमे गलत करया है। अर तू मन्नै पहले बता देंदी ना, तो ना मैं तड़फूं अर ना तै दुखी पावै। गुंजन। गोलू। सोनू, जिसकी नजर इस घर कानी उठी है ना, वा आंख फूटनी चाहिए, ना तो इस घर में बड़न के चोर सांप ही। आज मौका है, जितने भी एहसान हैं इस घर के, सारे चुका दे। के करण जा तू? आज फेर एक हंसती खेलती जिंदगी नै खत्म कर देगा। मन्नै तेरे तै पहला कही थी सोनू, हथियार और प्यार कदे भी दोनों एक साथ ना रह सकते। आज ये हथियार फेर किसे प्यार के हमसफरां नै उसकी मंजिल तै दूर कर देंगे। किसी बात करे है मधु, जिस आंगण में मैं खेल्या हूँ ना, उस आंगण में मन्नै खून के आंसू बहंदे होड़े देखे हैं। उनकी आंखां में खून देख के मैं किसे और नै चैन तै क्यूकर रहण दे सकूं हूँ? मन्नै कोई मतलब कोनी किसे तै। मन्नै मेरा फर्ज निभाणा है। अर अच्छा यो होगा, तू मेरे फर्ज के बीच में ना आवे। सारी जिंदगी घुट घुट के मर जांगा, या जिंदगी मेरे खातर सजा हो जाएगी, जब मन्नै आज कुछ नहीं करया इन खातर। ठीक है, कोनी रोकूं मैं तन्नै, पर मैं तन्नै एक ए बात कहूंगी, आज तू उड़ै जाके जो भी फैसला करेगा ना, उस पर मेरी जिंदगी टिक रही है। अगर तन्नै उड़ै जाके सही करया, तो मधु तन्नै मिल जाएगी, अर जै तन्नै कोई गलत फैसला लिया, तो मधु नै हमेशा खातर भूल जाइए। तू तो महाभारत का कर्ण बन रहा है, जिसकी आंख्यां आगे सब कुछ गलत होण लाग रहा है, अर फिर भी उसका साथ देवै तू। उस कर्ण नै भी बेरा था, वो गलत का साथ देण लाग रहा है। बलवान होंदी सुहांदी भी उसकी हार होई थी, क्योंकि वो धर्म का पलड़ा नहीं पकड़ रहा था। अर तेरे धोरै आखिरी टाइम है, इंसानियत का धर्म समझ ले, बाद में पछतावा के सिवा कुछ नहीं मिलेगा। अर इसा काम ना करे, अक मन्ने खुद तै घिन आवै, मन्ने तेरे जिसा तै प्यार करया। मृत्यु निश्चित हो उसकी जिसने जन्म लिया है, आत्मा है अजर अमर क्या इसका ध्यान किया है। राकेश, के करण लाग रहा भाई? तू होश में भी है? ना भाई, आज बीच में ना आवे। आज जब बीच में कोई आ गया ना, तो मैं सब कुछ भूल जाऊंगा, मेरा कौन के लागै है, के नहीं। पागल ना बणै राकेश, छोड़ दे उसने, तू बहुत गलत करण लाग रहा है। मन्ने बेरा था भाई, आज तू आड़े मेरे खातर कोनी आया, इन खातर आया है। आज मैं यो सारा खेल खत्म कर दूंगा। राकेश! नफरत करूं मैं तेरे ते, नफरत है। राजेश। राकेश, बेटा, यो भाई, ओड़े रुक जा। तू मेरे मारेगा? सही करा भाई, आज बेरा लाग गया मन्ने के कमाया अर के खोया है। ओड़े खड़्या हो जा भाई, अर खड़्या खड़्या तमाशा देख। इब मन्ने के करना है, बस मन्ने ही बेरा है। भाई। भाई का भाई बैरी होता, नाड़ काट दे सूते की। बहू जेठ ने कहे चला जा, न पारू। सोनू। एक्शन। यो के हो गया? तम सही कहो थे चाचा, मेरे पापां की सजा मन्ने मिली है। मेरे हाथ तै मन्ने मेरा भाई मारना पड़ रहा। सोनू। बेटा, मैं समझाया करता, इस चीज का अंत यो ए हो है, और इसे बात का डर था मन्ने, वो ए हो गया। मेरी परवरिश में कमी रहगी चाचा, जिसने सारी उम्र हथियार ठाए, मैं नू भूल गया। उसके भाई ने तो ठाणे थे, और वो भी मेरे खिलाफ। इसतै तो अच्छा इसके हाथ तै मैं मर जाऊंगा, मैं मर जाऊंगा। के बोलण लग रहा सोनू?